माता जी निकल ली घर में से कि घर में से निकल लिया पनयाम आंचल क्यों फहराती हो। घर में से निकल ली अपना आंचल क्यों फहराती हो। बबुआ मुँह देखला देखला एगो ई है आ तने हेनियो खो मिला के तो कैसा मोछ वाली माई है। माई जब चुम के चल जली तो भौजाई लोग के बेरा आवेला अरे बाप हो बाप आ माता बहन लोग ताहिना गजन करे ललो गीत गावे ललो कि अरे माई फेर चुमे चले ले हई जुलिया दिक्कत बा बड़ी बीच लहर भइल बा। अरे तो हसन का शरीर में दशा में चुमल कौन जरूरी बा दादा तू रह दो आ ये चबा उन 10 गो ना 5 गो एगलो लोहरा देवर बा उनकर के हम न चमब त तू चमब। तारा चुमला के दिक्कत नहीं है तू चुम तार लोहरा देवर हो चुम बाकी डर लगता कि अभी तू डिलीवरी केस में बाड़ी कहीं चुमे गइलू कहीं छलक के भतीजा हमार गिर गइल तो हमरा सोहर गावे के पड़ जाए। कैसे छलक के गिर जाई बड़ी मान में रखले बानी ऐसन तैसन गोरनी मढ़ोरा बाजार में लइका हमरा के गिफ्ट न दे देले बड़न से। ठीक ठीक तो चुमला बड़ा बढ़िया। अरे माई फेर चुमे चले ले हई जुलिया एक और आराम से हमार बाबू तू सुतियों के चुम सकत है। देखिए लइका ढर के ना तू बैठ के चुमा सूत के चुमा जे तरी मन करे बाकी चुम ले तार सारधा बात एक राल डोलेला एक और गाल डोलेला एक और जोबन धइ के अरे लागल तेज फरना होइते आए मर्द तो नहीं तू क्वेश्चन बाड़ा आते क्वेश्चन बाड़े बताओ सब कभी है ना चुमला ते हेजवा चुमा करे आई कितना हंसत रे कि ल चुमा कोनो दिक्कत नहीं ये जानतर के 11000 के खूटी धरल है आई रे माई हम ऐसे थोड़ी ना चुमतनी हम तो चेक करत रहनी कि बाबू के हमर ठीक बा कि ना। अरे मर्द तारा तनी मन नहीं हिलावे लायक न खत्तू कि मत छुओ साफ मजा में साफ छोड़ देले बड़ा कि लो हमारा का दिक्कत बा तू छुआ तर छु अरे जा जा हम जान गने तारा ये जानतर के सोमारी अरे कराल डोलेला एक और गाल डोलेला एक और जोबन धइ के झूले एक और मंटू भैया ना एक और जोबन धइ के झूले एक और टिंकू भैया ना अरे जुलिया के छुए जानी दी है रे माई अब का से छुआ के जुलिया आई लबिया रे माई साढ़ा से छुआ के जुलिया आई लबिया रे माई आवे के तो आई लना न होइले बिया रे माई अब भैंसा से छुआ के जुलिया आई लबिया रे माई बोका से छुआ के जुलिया आई लबिया रे ए बबुआ हम जियो तनी कि ना हमरे के तनी देख लो बाप रे बाप सार से छुआइल बनी बोका ले गादा ले अभी हम जियोते बनी तो खाली छुआइले न बाड़ू हां तो पाइन टंकी पर जन्म करेबी तब तो खाली छुआइल बाड़ू अब जान जाए तिलकहर लो तिलक चढ़ाइए ले बा आ चुमावन होए गइल तब एगो मेधा बात जाता हम अपन अंगूठी ले लेते नहीं ठीक न बाकी तार हो वाला भाव देखने हमारा जा साफ एकदम माने तू एते द या छत दे द आनंद में हो गेल आ तीन थान गाना होने दे दी आ कपड़ा खोल जा ई कपड़ा चेंज कर लो आ तिलकहर लो का चिन्हवा देता नहीं वो लोग का खाना खिया दो सर से करा देखो देख लो पैंट कुर्ता चेंज कर लो रुको जीना पहले है तार बड़का सार हन जी हाय हन मझिला
हई हन सजिला चाचा का लड़का हो ना आवे के जन है ना बड़े अरे लक्ष्मीदार और तारा मेहरारू के बड़का बाबूजी का लड़का अब मैं सरवन के मालिक ही हूँ ना हमने के अगुआ है जा हाँ जी परिवार का दुगो मिला दिल बानी जा जन्ने खाना खिया दम नहीं लोग के हाँ जाए एमा तो हेतना तिलक लोग खानो ना खियबो खाना खिया सकत रहनो हाँ खाना के बेला उसको तिया तर तू हां खिया तर तेजे बैठा तू रुमालिया बगल में झाला अब देखिए करे के गोपाल गाड़ी कह जाला ए तरीके के गाड़ी दे दे भगत जी तब मारा मारी हो जाए अब बियाह शादी में माता बहन लोग गाड़ी देला लो आ कहेला लो कि हमारा गरिया के गवैया भोइयावा धके जा आ दू कवर बेसी आदमी खाला कि ना तो गावेला लो एक कलिमंटू बाबा गावेला लो कि अरे सावन मास रौरा काहे न आइले सावन मास रौरा काहे न आइले कटहर के अधिकारी जी कटहर के अधिकारी जी गोवाही काढ़ी रउआ थारी परोसम गोवाही काढ़ी रउआ थारी परोसम मोरी करम रौरा मोरी करम रौरा और गावे ला लो जितने गरी आवेली सब मेहरवा उतने कवर बढ़ा का मी धीरे धीरे मिचिरा के खा लो कि हमार नामवा नहीं से धरत रे भाई पर्ची पर आदमी नाम लिखवा के देला टिंकू टकराना सुभाष सिंह सोनू तिवारी मंटू तिवारी अर्जुन हित हाँ दे दे लो गाड़ी गावे लो कि रिम झीमा रीमा झीमा मेघबरी से ला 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 रिम झीमा रीमा झीम मेघबरी से ला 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 अब अंगना में लाग गइले काई रे मन धीरे धीरे अब अंगना में लाग गइले काई रे मन धीरे धीरे पनिया भर न चलली सुहागिन मंटू के दीदिया पनिया भर न चलली सुहागिन टिंकू के दीदिया अब बोलावा गइल बिछी लाई रे मन धीरे धीरे अब बोलावा गइल बिछी लाई रे मन धीरे धीरे धवल धूपल ओइले कमल सरसिया अब सोहरी के लिहल खाई रे मन धीरे धीरे आजर में लागल की बाजर में लागल बा अब कवाना गोतरिया लागल भैया रे मन धीरे धीरे कहाँ लगल बा अरे बाप रे बाप ये हमार करम के दोस्त बा काहे पानी भरे गोई रहनी बाप रे बाप इतना ना बीच लहर भइल बा कहानी की तनी सीमेंट गिरा के ओकरा के जमा दी तोरा नाना जमन पानी भरे गइनी तो गोड़ बिछड़ा गई रे भाई अरे बाप रे बाप औरी पूछत रे कि केने दर्द बा ना हमर आजोर में चोट लागल बा ना हमर बाजोर में लागल बा आई रे मैया ना हमर ऊपर लागल बा ना हमर नीचे लागल बा हमर तो ठंडा घर के बीचे बीचे लागल बा दिमागवा में एकरा ठंडा घर में लागल बावे भैया रे मन धीरे धीरे एकरा ठंडा घर में लागल बावे भैया रे मन धीरे धीरे नाना प्रकार के गोपाल गाड़ी गावेला लो
यही तरह गीत गावेला लोग कि फलाना के दीदिया गइली रूस आ पीछे सड़क पर गइली सूत फलाना के दीदिया गइली रूस पीछे सड़क पर गइली सूत सुतरा ए जब के बैठा भैया का कहानी सब है बैठे न कहानी सब धोबी लोग भैया का नाम है कनौजिया कहानी सब का कहानी सब है जो कपड़ा उपड़ा के काम होला धोबी नो धोबी भाई केहू धोबी भाई के नाम बताइए गांव के जे होखे बा केहू धोबी भाई ए गांव में धोबी नहीं सब है कपड़ा प्रेस करली सब है सुतर बाबू अरे नहीं क्या कहू जी ना जी शिव दुलार धोबी शिव दुलार तो शिव दुलार के गदा आवेला हे को बत्ती आवेला शिव दुलार के गदा आवेला हे को बत्ती आवेला यही तरी गोपाल गाड़ी गवाला आ तिल कहरु लो तिलक चढ़ा के गइल बारात तब निकली ए जब हमने के खड़ी पाई करल जाए पैसा ले अरे भाई पैसा बड़ी लेट पाया होता पैसा अरे डूबते का तिनके का सहारा हमने के तो बुझाते कि आ जा बाबू हम तो थोड़ा दूर हम आ जाते वो तो नहीं बढ़ जाए न तो तू कहब कि हेतना भारी सामान लेके आवत नहीं ब्यास आवत नहीं अभी खा बताओ तर मैं बीतला के बाद जा प्रदीप और का जने का बताओ नहीं है प्रदीप अजय भैया मैं गीत बात बीतला के बाद और वही बार हम वही खातिर पूछा तरह कि 2-4 गो गाड़ी दे दी प्रदीप नो प्रदीप के दीदिया गइली रूस पीछे सड़क पर गइली सूत दीपक के दीदिया गइली रूस पीछे सड़क पर गइली सूत ए गौवा के हमर कौन नौवा हो लालापुर त लालापुर के लइका आवेले ओही पर कलम चलावेले लालापुर के लइका आवेले ओही पर